अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरान टीवी न्यूज़ में भलीकार आऊं आहियां पिरियागुल। सब खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइंस ते। पंजाब में बोर्ड जो तबाहकारियूं जारी, वधीक केतिरा ई इलाइक़ा पाणी हेठि। मुल्तान जे शहरशाही हेठि मोहम्मद वाला ते पाणी जो दबाव बरक़रार। जलालपुर खे बचाइण लाइ उच्च शरीफ रोड ते कट लॻायो वियो। पीरवाला वारे इलाइक़े मां मुतासिरनि खे कढण लाइ सॼी राति रेस्क्यू ऑपरेशन। मुतासिरनि जी ॿेड़ी ऊंधी थियण करे ॿुॾी वियल हिकु ॼणे जी ॻोल्हा जारी। भावलनगर वेझो सतलुज दरिया जे वहिकिरे में 12 वरनि जो नींगर ॿुॾी फौत। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त सॼे मुल्क में बोर्ड सूरतहाल आहे। सिंध हुकूमत जी तरजीह आहे त माण्हुनि जूं जानियूं बचाइजनि। इंतिज़ामिया मुतहरिकाही रोडनि ते आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी मुख़्तलिफ़ बंदनि ऐं बैराजनि जो दौरो कयो आहे। कराची में मज़ार कायते हाज़िरी बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे वॾे वज़ीर वधीक चयो आहे त इन वक़्तु असां रेस्क्यू ऐं रिलीफ जे मरहले में आहियूं। वफ़ाक़ी हुकूमत अञा ताईं आलमी सतह ते अपील नाहे कई। असां मुतहद रहियासीं त हिन आज़माइश मां बि निकिरी वेंदासीं। तनक़ीद कंदड़नि खे चवां थो त एतिरा वेछा पैदा न कयो। वज़ीर आज़म सां बांग्लादेश जे मज़हबी मामलनि वारे सलाहकार जी मुलाक़ात। बांग्लादेश जो हाई कमिश्नर नायब वज़ीर आज़म इसहाक डार ऐं ॿिया पिण मुलाक़ात में शरीक। शहबाज़ शरीफ़ चयो आहे त पाक बांग्लादेश लाॻापा गॾियल तारीख़ ऐं सक़ाफ़त ते ॿधल आहिनि। पाकिस्तान जे बानी कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना जी अॼु 77वीं वरसी। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह पारां सिंध काबीना जे वज़ीरनि सां गॾु मज़ार कायद ते हाज़िरी। गुलनि जी चादर चाढ़े फातिहा ख़्वानी बाबाए क़ौम खे लफ़्ज़नि जी भेटा पेश।